बेटी नोनी, घूंघट ला उठा, माता के दर्शन तो कर ले। ये तो उही है, बिल्कुल उही, हूबहू उही। कौन? काखर बात करत हस बेटी? ये देवी, इही देवी हा जोन लगातार मोर सपना में आथे। मैं कभू समझ नहीं पाए, लेकिन ये इही है माँ। ये तोर सपना में आथे? का कहिथस बेटी? सच कहत हों माँ, इही देवी हा मोर सपना में कई बार दिखथे। मोला मया से सहलाए है, दुलारे है, पर मोला समझ में कभू कुछु नहीं आए। मैं अपन माँ बाबू ले पूछे, लेकिन ओहला मालूम नहीं रहिस। बोले, मोला बाई बरस धरा ले है। कौन है ये देवी माँ? कौन है? आ, तोला बतावां छत्तीसगढ़ महतारी के पावन कथा, जऊन ला सुने भर से सब दुख दूर हो जाथे। बहुत पुराना बात हे। एक बेर छत्तीसगढ़ म बहुत भारी अकाल पड़े रहिस। ना खाए बर दाना रहिस, ना पिए बर पानी। लोग बाग भूखन लांघन दम तोड़े लागिन। तब सब झन मिलके छत्तीसगढ़ महतारी के प्रार्थना करिन। ऊंखर दशा देख छत्तीसगढ़ महतारी के हिरदय हा भर आइस। फिर वो हा कहिस, तोहर दशा ला देख मोर हृदय भर आइस। मैं माता हवंव, अपन लइका मन ला दुखी कैसे देख सकत हों? ये ले धान के बाली, अपन खेत ला बो, तोहर खेत फसल ले भरपूर हो जाही। ए प्रदेश धान के कटोरा के नाम ले जाने जाही। फिर छत्तीसगढ़ महतारी हा अपन शक्ति मन ला परकट होए बर आदेश दिहिन। मोर शक्ति प्रकट हो। महानदी, पैरी, हसदेव, शिवनाथ, अरपा अउ इंद्रावती नदी माता के आघू परकट होइन। छत्तीसगढ़ महतारी, मैं शिवनाथ तोला प्रणाम करत हंव। जय छत्तीसगढ़ महतारी, मैं महानदी तोला प्रणाम करत हंव। जय छत्तीसगढ़ महतारी, मैं पैरी तोला प्रणाम करत हंव। जय छत्तीसगढ़ महतारी, मैं इंद्रावती तोला प्रणाम करत हंव। जय छत्तीसगढ़ महतारी, मैं हसदेव तोला प्रणाम करत हंव। तब माता उनला आदेश दिहिन, तुमन विशाल जलराशि ले इनकर मदद करो। ये कथा हे हमर छत्तीसगढ़ महतारी के। अइसन रक्षा करइया माँ के रहत हमर ऊपर अतेक विपत्ति काबर हे माँ? काबर हे? ओखर कारण घलो हमी मन हन। अपन स्वारथ म हमन ओला भुला गे हन। आज भी हमन सच्चा मन ले पुकारबो, त वोहा हमर मदद खातिर जरूर आही। आखिर वोहा हमर महतारी हे, हमर माँ हे। हम छत्तीसगढ़िया मन ला एकरे त आसरा हे। हमर ऊपर दया राखे रहिबे महतारी।